हाँ, तेरे। अच्छा। हो रे तेरे जैसे 360 क्या? आठ में रहते दुर्योधन की, तेरे जैसे 368 में रहते दुर्योधन की, तेरे जैसे 360। क्या बात है भाई, बहुत अच्छे। क्या कहने? ये। पता नहीं तेरे बरगे, पता नहीं तेरे बरगे कितने देखूं हूँ दिन रात। मेरे घर पे सरपंच बन के करने को आया पंचायत। कौरवों, अरे कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। ओ झूठा पक्षपाती साथी, हे रा रा रा, हे रा रा रा। ओ झूठा पक्षपाती साथी, डूब जा उभरता नहीं। मेरे लेखे एक हो मैं पक्षपात करता नहीं। बटे है जरूर जग में भाई बाट मरता नहीं। बटे है जरूर जग में भाई बाट मरता नहीं। हो तू भी करके देख इंसाफ रे, हाँ। इंसाफ रे, तू भी करके देख इंसाफ। आपकी क्या गत रे पता वे मन की। तेरे जैसे 360। ओ, क्या बात है भाई ढोलक। ओ छोरे। आज किसी के दबे में नहीं है दुर्योधन महाराज। चक्रवर्ती राजा है, दुर्योधन के राज में आज सूरज नहीं छिपता। जिस बात को दुर्योधन कहेगा वो बात अडिग रहेगी, बात पलटी नहीं जाएगी। दुर्योधन, रिश्तेदार होने के नाते से मैं तुझे समझा रहा हूं, वरना पांडवों में ऐसे ऐसे योद्धा हैं, ऐसे ऐसे महारथी हैं। भीम जैसे योद्धाओं के मारे अच्छे अच्छों के दस्त लग जाते हैं। महाराज, तेरी औकात क्या है? इस बात को जाकर के भीम को ही समझा दे। अच्छा। हाँ। 13 साल से पांडवों ने तो बनों में धक्के खाए हैं, लेकिन तैने इस अपने तन पे गदा बहुत लगवाई है, गदा। अभ्यास में मगन रहा है और गदा लगवा लगवा कर हो सकता हो गधा भी बन गया हो तू। अच्छा। हाँ। मेरी बात सुन। सुना दे। हाँ। ओ दबा नहीं। दब्या नहीं तोलू हूँ मैं, दब्या नहीं तोलू हूँ मैं, मचा के कहूँ हूँ शोर, बांट दूंगा ढेरी तू भी लगा लीजे छक्के जोर। राज है हमारा, मेरे ताज ऊपर लगी री मोहर। लोभ मन में, डूबेगी जरूर एक दिन। तृष्णा जो लागी तन में, पांडवों ने भूखे मर के 13 साल काटे बन में। पांडवों ने भूखे मर के 13 साल काटे बन में हो। मिले पूरी शरत पे राज, आज तू बात करे उलझन की। तेरे जैसे 300 साथ। ओ भाई। और बहुत बड़ा जुए का खिलाड़ी बनता था धर्मराज युधिष्ठिर। जुए में धर्मराज युधिष्ठिर को हराया महाराज, और अभी तो शुरुआत है, अभी तो ट्रेलर चल रहा है, ट्रेलर। फिल्म दिखानी तो अभी बाकी रह रही है। दुर्योधन। हाँ। सिनेमा हॉल खोलने की टाल कर। नहीं, पूरे पर्दे पे पिक्चर दिखाऊंगा तुझे। कभी ऐसा ना हो सीन दिखाने के चक्कर में ये तेरी स्क्रीन टूट जाए। स्क्रीन बहुत मजबूत है, घबरा मत। अच्छा। हाँ। मान जा मेरी बात। मेरी बात सुन पहले। कह दे। क्या बात है? ओ अभी क्या दिखाया उनको? ओ अभी क्या दिखाया उनको? आगे दिखा, आगे दिखा सीन दूं। तुझे क्या सारी को, तुझे क्या सभा सारी को, कसम खा यकीन दूं। सुई में, सुई में, सुई में हो छेद जितना, इतनी ना जमीन दूं। सुई में हो छेद जितना, इतनी ना जमीन दूं। अरे हठ धर्मी न छोड़ दे। हे रा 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 रा, हे रा रा रा। भाई हठ धर्मी न छोड़ दे तू, तेरा भला कर दे राम। आत्मा में रहम कर ले, मिटे ना दया का धाम। धींगी से, अरे धींगी से न मांगे देते, खुशामद से पांच गांव। धींगी से न मांगे देते, खुशामद से ले गांव हो। मैं भी कहता हूँ कर जोड़, छोड़ दे हठ तू पागलपण की। तेरे जैसे 360। क्या बात है? क्या बात है? और इस संसार में मांगने का काम वो किया करते हैं जिसके हाथ और पैर अपंग होते हैं। अच्छे पट्ठा है पांडव तो वो मांगने का काम कर रहे हैं। महाराज, ये बात शोभा नहीं देती। दुर्योधन कह रहा है कि इस दुनिया में मांगने का काम वो, उनके हाथ और पैर अपंग होते हैं, लेकिन तुझे ये पता नहीं दुर्योधन, इस दुनिया में, इस संसार के अंदर वो झुकता है, केवल वो इंसान झुकता है जिसके अंदर वजन हुआ करता है। उस पेड़ पर, जिस पेड़ पर फल लगते हैं, वो डाल भी नीचे की तरफ झुक जाती है, बुजुर्ग बात बताते हैं। लेकिन जिसके अंदर अहंकार भरा हो, वो तो ऐसे ही तना रहेगा, जिसमें वजन ही नहीं है, वो तो तना ही रहेगा। एक बार सुन ले, वजन की भी सुनाऊंगा तुझे। सुना दे। मेरी बात सुन ले। हाँ। ओ पांडवां से कहना जाके हो। काम जग में आदमी अपाज करे, जो जीतेगा, जो जीतेगा, जो जीतेगा रण में वो ही हस्तिनापुर पे राज करे। जो जीतेगा हस्तिनापुर पे राज करे। दुर्योधन ने कहा कि वो राज जो जीतेगा वही हस्तिनापुर पे राज करेगा। एक बुजुर्ग, साथियों, एक कहावत कहते हैं हमारे बुजुर्ग कि जब गीदड़ की मौत आती है तो वो गांव की सामी भागने लगता है। कवि ने किस प्रकार से उस कहावत को अपनी रागनी में पिरोया, अगर वो लाइन अच्छी लगे तो ताली बजा देना। एक बार कह के फिर से बता दे दुर्योधन। सुन ले। हाँ, हाँ। ओ पांडवां सा, पांडवां सा कहना जाके, पांडवां सा कहना जाके, हृदय में, हृदय में लिहाज करे, मांगने का काम जग में आदमी अपाज करे, जो जीतेगा रण में वो ही हस्तिनापुर पे राज करे, जो जीतेगा हस्तिनापुर पे राज करे। ओ दुर्योधन जा हो, हो रे। ओ दुर्योधन जा मान कहे ने, सर पे धर जागा बदनामी। लड्डन सिंह राजबल कह दे, जगत में मिसाल नामी। जब गीदड़ की मौत आवे, भागे है गांव के सामी। जब गीदड़ की मौत आवे, भागे है गांव के सामी हो। कही आधीनी के साथ रे, रे साथ रे, कही आधीनी के साथ बात ना हो एक सुनी किरसन की, तेरे जैसे।